हमको कि का देखता नहीं का इतना भूल होकर कहता कि बहन जी लगता है हम लोग पहले कहीं मिल चुके हैं। क्या कहते हाँ तो बहन जी लगता है हम लोग पहले मुलाकात कर चुके हैं। तो कहते हैं कि ना चलना हमें तो तारा बाबूजी के बड़की पतो है तो ही आओ हम कहें कि ते ही आओ। जिला कारागार सिवान परमहंस यादव जी बानी रमधान यादव जी के पिताजी के अंतिम आत्मा के शांति खातिर हमारे हजारों पुरस्कार चले बनी। भगवान भोला जाने बने हैं राजू यादव जी महंत यादव जी बहुत बहुत पुरस्कार हार्दिक शुभकामनाएं। सबसे पहले गावत वाणी राम सुमिरा दो गो सुमन भैली आंसू के लिखल गीत है बाकी एक आदमी पूर्ण की कम बाकी हुरका वाले धुन ना उनका नाम शंकर जी बढ़िया गावेला माने के फिल्म में लगे रहा ओ घरी गाल के जितेंद्र लंगड़ जी अतना है उनका सब घरी जोड़ी चलत रहे 94-95 के बात लगभग वही घरी को बड़ा सुंदर फिल्म में लय आई रहे फिल्मिया के लय रहे एक नाम रहे पर नो एंट्री फिल्मिया के हां फिल्मिया के नाम नो एंट्री वही में धुन हो रहे नो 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 अभी कौन सिंह के निर्मुखिया रहले ओकरे पाभी उठत रहे हो चोरी को कहा दले ऊपर सुपर डुपर हिट हो मार्केट में आवे लोग कागो करले कि बड़ी जलीदार बाबा तोहर कुर्ती बड़ा तीत लागेला हमार सुरती सुरती ओकर खूबी जाने लो 4 बजे भोर में लगा दी फुर्ती लेला लेता तू जल्दी धारा परती नहीं तो ब्यास बुझा तो गावे लगा गाइले ब्यास हो ब्यास कभी दोनों होई ब्यास कभी दोनों हां भगवान करस तो तीनों हो जा ब्यासो कभियो आयोजन कर तू साटा चलेला लोग बुलावेला जाके गावेला गाइले कौना फंक्शन में ब्यास लोग के क्रिया में दिन आई ब्यास लोग कमवाला बगाड़ेला दिन जलवैया के हमारा ऐसा संयोग है जौना ब्यास से 10-12 वर्ष गादी ले हां ब्यास में मर गया कमलबास का तबीयत खराब रहे एक बार गायत्री बाबा से गवानी बिहाने भइला हाथ ना पेट फूल गइल खत्म गइले प्रेम शंकर में से गवानी मर गइले मेरे ठाकुर से गवानी कमलबास के जीजा जी रहले हां तीसरे दिन प्राण त्यागले ना प्राण में बिक देले गुड्डू सानी से गवानी बलिया जी लेके ना भोजपुरी के आन मान रहले हां गइले संन्यास पर से पर गाय नहीं वो बेचारा चल बस गइले जितेंद्र लंगड़ से गवानी वो मर गेले राजकुमार ठाकुर से गवानी वो प्राण त्याग देले दशरथ बाबा से गवानी परसों वो मर गेल तपेश्वर चौहान से गवानी ब्रेन हेमरेज को मर गेल खतने ब्यास मर गइले हे दुर्गा माई कल से दुर्गा पूजा चढ़े वाला बा और देखिए के कर भांजा आवे वाला देखिए माई तो कौन पाएगा कोई हमें पहले चल अब के मर के हो जाता वो खले में ले लियो एक दिन सपना में दुर्गा जी आई हां पूछने के दुर्गा माई बड़ी ब्यास मुंह तल हमरो भांजा ने कर चुप बेगम गाओ लंगड़ा गाओ गाना मन कर गो नहीं गाओ तोरा कुछ नहीं तोरे के मुंह के नहीं खे पहले ही दोनों गुड़ मार दले बनी हां कहियो के हरा के मुंह ही हां वो करा के मुंह में रात भर गावत होखे हां दिन भर राजनीति में रहत होखे हां मैंने वैसा तो वो कुंवरे जी लोग पर जिलो परिषद हो हां वो नहीं गावेले कहले कि ठीक सोच ले बारे हां कहिया मोई कहले कि छठ के एक दिन पहले कि पुआ ना खाइए जन्मी ओहे भाई के तने गोरा नाम नहीं करू पर एक शक्ति घुमाई त केहू कहत हवे वाली
सुंदर धुन बजाले हैं माई के धमवा देख के मनवा मोर करे हो राम रह जैती हम यही नगर जयदीना अपना घरे हो हाय बड़े ना हो एगो सिलेंडर भाई दलवा माइल बड़े कोरोना के डर हो गए बीमार होले हाथ छोड़ले रहले देखा तनी फेरे बेरे धले लगे ई जब यूपी में होत रहे हमरा से एकांत में आके कहले कि यूपी के दारू देख के ऐसन मनवा मोर करे हो रह जैती हम एही नगर जयदीना अपना घरे हो बिहार के ब्याह चाहत तरह से कि यूपी में खर्चों पर गई ये कुछ ना माल घटाई माई होली के बाबा जी राजा मनन सिंह के दरबार है जात के चमार रहसु भक्त बलवान से माई आई रहली ऐसे गीतिए कहे कि राजा मनन रहसु दी मोहब्बत संजीव भाई हमारा सिपाही जी के परम मित्र हार्दिक अभिनंदन करते हैं पद प्रतिष्ठा पूजा आइलो का कोई तुरलु मनन के घुमा ऐसे रहसु का साथ तुरलु के घुमा ऐसे रहसु का साथ उठाया पाव खतर पर विचार तो हो हिमालय पूरी सिपाही भाई माइक में बोलो संजीव यादव सिपाही भैया हमारे हार्दिक अभिनंदन भोला दानी पद प्रतिष्ठा